नेपाल च्यानलले ज्याजो ठुगुवाले सोयाजना दिबी सकल सोगुमी भाजुमी जिपिन्द दुनुगुलन छे जोजलपा नापन लस्कु स्यानाजना जी सुशील साई प्रत्येक शनिबार बनिसिया 8 बजे वइगु ठुगु ज्याजो संजिमसा मंगुवाले थिति थासे जुगु थिति गरी बिदिया त रिपोर्टर रुपे सिकबिनिगु न्याने न्याव्याचना गुख थतिया थौया ठुगु ज्याजो स ठुगुवाले थिति थासे जुगु थिति गरी बिदिया रिपोर्ट जनावेगु दु दक्षिबले नापा हाइलाइट चति दैगु मुमुख सोयादिस चोबारे मेला कोचाल 1974 इडिया कन्सर्ट कार्तिक प्याखौं कोचाल सीमा सुरक्षा पोस्टको सुरक्षा कर्मी अपेकेको गृहमन्त्री थापु मिस्टर एन्ड मिस निवाया विषय दकया पत्रकार सम्मेलन बुल निजी मेडिकल कलेज या त झिन्यानुया अल्टिमेटम मेयर कप लक्ष्यङ्कन न्यानाचोंगु चोबारे मेला वंगु कार्तिक 25 गते सोमबार कोचाल आदिनाथ लोकेश्वर करुणामय मच्छेन्द्रनाथ थिथि नाम प्रसिद्ध वस्पोल्या वंगु कौलाथो पुनि निसे न्यागु मेला वंगु कचलाथो पुनि खुनु थुगु दयानिति कोचागु ख सोयादिस थ्वे विषय छगु रिपोर्ट सोनिगया चोबारे किपुपाकी दुगु तजागु पहाडे प्रसिद्ध आदिनाथ या देगदु आदिनाथ लोकेश्वर या त करुणामय न धागुयै वस्पोल या त आदिनाथ महादेव मच्छेन्द्रनाथ न धागुयै कौलाथो पुनि निसी कचलाथो पुनि तक थन भक्तजन पिनिगु तढंगु भिड खंके फै सोनिगया थिथि थास श्रद्धालु भक्तजन पि थनुवया आदिनाथ या पूजा आजा यागुयै भगवान आदिनाथ या त हिन्दू बौद्ध निगुहे धर्मावलम्बितेस श्रद्धा भाव स्वेगु यानाव्या चंगुदु हिन्दू तेस वस्फोल या त आदिनाथ व मच्छेन्द्रनाथ रूपे स्वेगु यानाव्या चंगुदु थास बौद्ध मार्गितेस लोकेश्वर रूप स्वेगुया आदिनाथ देग या कोस खुशीलिक्क प्रसिद्ध क्वेन गणेश या भव्य देगदु भक्तजन पि आदिनाथ दर्शन याना क्वेना गणेश या दर्शन याया नीति थो बक्ते तढंगु भिड जुलधासा विधिवत खट जात्रा नाप विसर्जन यासी थुगु मेला थुगु दैनीति कोचाउगु ख किपुया सांगीतिक इतिहाससे आपलं लोकं भागु ब्यान्ड 1974 एडी या कन्सर्ट दक्ले नापाङ्गु कन्सर्ट कथ इतिहास चुएत तालागुदु थोसिबेन ह्यो किपुली नाजाम गायक दीपक बजाचार्य कन्सर्ट न जुइतुङगुदु 1974 एडिया ताहकगु दिपालीपा किपुली पुनर्मिलन कन्सर्ट कथ जोगुदु किपुया कीर्ति इभेन्टसँग गोसागुगु उगु कन्सर्टे रोहित जङ कार्किया सांगीतिक भोजान जोगु खसा 1974 एडी ब्यान्ड वकं भागु फ्युजन ब्यान्ड कुटुम्ब लिसेन जोइन्ट म्युजिक शो न्यावगु ख 12 लाख टका दाम मल्याको खर्च यागु अतिक आकर्षक स्टेज व स्टेज या समालिसे उत्कृष्ट साउन्ड सिस्टम दुठ्यागु कन्सर्टे 1974 एडी थपिनिगु ब्यान्ड या नोगु मेन न्यावगु ख कार्तिक 23 गते शनिबार किपुया 10 वडा बस पार्क खेलकुद मैदानी जुगु ज्वलन्दो सोकुमी पिन्स अतिक न्याइपुगुगु 1974 एडी या कन्सर्ट वइगु भिजिट नेपाल 2020 या प्रमोसन या नीति न खडका गोसाखल कीर्ति इभेन्ट्स या नाय राकेश महर्जन जानकारी बिगुदु ठुगु समाचार जिम्स नेवा अनलाइन न्यूज पाखे साबारिया नगुख झिन्निनु यंक जुगु थुगु दया कार्तिक प्याख वंगु 26 गते मंगलबार कोचाल नापा नापा लक्षी यंक न न्याना चंगु थुगु प्याख थुगु ने झिन्निनु तक यागुख थिथि उतार चढाव दथुइ छु द न्यावनिसे थुगु प्याख झिन्निनु यंक न केनावया चंगुदु छगु रिपोर्ट वंगु कार्तिक 15 गते शुक्रबार निसे न्यागु कार्तिक प्याख वंगु 26 गते मंगलबार खुनु कोचाल झिन्निनु यंकन जुगु थुगु दय कार्तिक प्याख वंगु 26 गते कोचागु ख नापा नापा लक्ष्यंकन न्याना चंगु थुगु कार्तिक प्याख थुगु दे झिन्निनु तक्क न्यागु ख थिथि उतार चराब दथुइ छु द न्यावनिसे झिन्निनु यंकन केनावया चंगुदु थुगु प्याख यले ल्याइको दबली दे दस न्यानावया चंगु ख जुजु सिद्धि नरसिंह मल्ल थुगु प्याख न्याकुगु ख दैगु जनविश्वास दु थुगु सिन थुगु प्याखने थिथि द्य प्याख बाथ प्याख नरसिंह अवतार ठे थिथि प्याख त न्यावगु ख थुगु सि त धंगु भिडिय दथुइ नरसिंह अवतार प्याख कार्तिक 24 गते आइतबार न्यावगु ख अथेहे 25 गते वस्त्रहरण लीला व 26 गते दधि लीला न्यावसे थुगु प्याख कोचागु ख
ज्याजुले आरासा दिपाई जुइतेंगुदु थ बजा हकगु दिपालिपा ल्याउँदनीगु थिथि गतिविधि रिपोर्ट न्यावेग भेजी आरासा पलको ब्रेक तो बजागको दिपालिपा हाग्नस कलसको सेनाजना ज्याजो ठुगुवाले थौया ठुगु ज्याजो सञ्जिमिसँग ठुगुवाले थिति थासे जुगु थिति गतिविधि त रिपोर्ट रुपे छिकमिनिगु न्याने न्यावेचनागु ख थयचले गृहमन्त्री रामबहादुर थापा भारत व चीन सीमा सुरक्षा पोस्ट व सुरक्षा कर्मी अफेकेगु तयारीगु दु सोमबार राज्य व्यवस्था लिसे सुशासन समिति सांसद पिन्स तयारीगु जनचिउताया विषय लिस बियादिसे गृहमन्त्री थापा थौकने निगुली देशीय सीमाना सुरक्षा कर्मी व पोस्ट मौजुगु तयारी ल मन्त्री थापा थुगु विषयसँग नापानिसे हे सहल जुसान कालापानी या विषय वेटुङका दबाव अझ अपगुन तयारी ल वेकल तयारी ल झिगु सीमा व नाका सुरक्षा कर्मी मौजगदो पोस्ट न मौजगदो आयाक्न हे निगुली तनेगुजी समितिया दुज पिन्स सीमा सुरक्षा पोस्ट न सीमाना स्वया तस्क हे तापक दुगुन तागु ख ठुकिया लिस बियादिसे गृहमन्त्री थापा तयारी ल आ पोस्ट हे निगुनिसे सुइगु किलोमिटर ठुके हेदो आ सीमाना लिक यंगेमा सोमबार चोंगु समितिया मुज्या कालापानिया विषयसँग सांसद पिन्स खलोंगु खस ठुकी सरकार तत्काल पला झ्याकेतन इनाप्यागु ख समितिया सभापति शशि श्रेष्ठ फुक्क सांसद पिनलिसे सहलह याना सरकार या तत्काल राजनीतिक व कूटनीतिक कथा वार्ता या त उजम ब्यादिल वेकल सीमा स्तम्भ या तक व्यवस्थित या त सरकार या त उजम ब्यादिगु ख सभापति श्रेष्ठ उजम ब्यादिसे तयादिल काली खुशी पूर्व नेपाल व पश्चिम भारत तयातगुदु अथेमखो काली खुशी हे सीमाना ख निगुली देश या बच्ची बच्ची काली खुशी ख ठुकी या त स्थापित यामा थुगु समाचार जिमस लहना मिडिया पाखे साबारियानागु ख थ्वेचले ह्याप्पी इन्टरटेनमेन्ट एन्ड फ्यासन हाउस युवा पुस्ताया दटुई थगु मातृभाषा संस्कृति या त सम्वर्धन व प्रवर्धन यागु आज तया मिस्टर एन्ड मिस नेवा 1140 विषय तकया वंगु 27 गते छगु पत्रकार सम्मेलन या त थ्वे विषय तकया छगु रिपोर्ट तयार नगु दुसयारिस ह्याप्पी इन्टरटेनमेन्ट एन्ड फ्यासन हाउस युवा पुस्ताय दथुई थगु मातृभाषा व संस्कृति या त सम्वर्धन व प्रवर्धन यागु तातुना मिस्टर एन्ड मिस नेवा नेपाल 1140 ज्याजया गोसा गोतेंगु विषय तकया छगु पत्रकार सम्मेलन जुल थौ कनेया इलेन थिथि संघ संस्था थु कथाया ज्याजोयाना चोंगु बखते थजाको ज्याजोया गोसा गोतेंगु ख ह्याप्पी इन्टरटेनमेन्ट एन्ड फ्यासन हाउस सामाजिक व सांस्कृतिक ज्या अग्रणी भूमिका वेगु आजुतया पलिस्था जुगु संस्थाय रूप संस्थाय दुज पिन्छ कागुदु ता इलनिसे सामाजिक दायित्व या नाप सांस्कृतिक विकासेन विशेष योगदान दुपी व्यक्तित्व तेगु सक्रियता युवा पुस्ता दथुई थगु संस्कृति भ्या व सामाजिक ज्या सक्रिय या त थुगु संस्थाया पलिस्था जुगु ख मिस्टर एन्ड मिस नेवा नेपाल 1140 थहे वैगु पौष 5 गते खुनु जमल्य राष्ट्रिय नाच खरे अन्तिम चरण या जाजो जुतेंगुदु थुगु जाजोले झिनखुड निसे सुइर तकया नेवा समुदाय युवा युवती तेस बोतिका देगु ख थुगु कासय नीति मंगसिर 3 व 4 गते भक्तपुरे अडिसन जुतेंगु दुधासा मंगसिर 5 व 6 गते ललितपुरे जुतेंगुदु 7 व 8 गते यी अडिसन जुइगु जुगुदु मंगसिर 18 व 19 गते ओरिएन्टेसन 20 गते ट्रेनिङ 24 गते सोशल वर्क 26 गते फोटोशूट 30 गते ट्यालेन्ट राउन्ड व पुस 5 गते ग्रान्ड फाइनल जुतेंगुदु यही सरकार विद्यार्थी पी पाखे कागु अतिरिक्त शुल्क लित बित निजी मेडिकल कलेज देत छिन्यानुया अल्टिमेटम बिउडु थति अतिरिक्त शुल्क लित मबिउसा थगी मुद्दा चलाया त बाध्य जुइगु शिक्षा मन्त्री गिरिराज मणि पोखरेल तागुदु सोमबार मन्त्रालयसँग घोषा गोगु पत्रकार सम्मेलने शिक्षा मन्त्री पोखरेल थ विद्यार्थी पिनिगु माग सम्बोधन या त निजी मेडिकल कलेज देत आग्रह यागु ख चिकित्सा शिक्षा ऐन कार्यान्वयन व मन्त्री परिषदीय निर्णय कार्यान्वयन या त लिपाङ्गु खुसी आग्रह यानागु तासे व तागुदु इमिसँग मिले मया त तासा विद्यार्थी व अभिभावक या निवेदन त कार्यान्वयन या प्रक्रिया बनि झिन्यानु दुने विद्यार्थी पिनिगु माग सम्बोधन मजुसा थगी मुद्दा याके त आग्रह यासे गृह मन्त्रालय या त सोमबार हे पौछेगु शिक्षा मन्त्रालय तयारी यागु ख ताफो ताजा भुजे या तयागु पहरे निजी मेडिकल कलेज त उनके जुई मदैगु मन्त्री पोखरेल तागु दुसा व कानुन फुकुसिगु नीति लागु जुई तकान तागुदु मेडिकल कलेज देश आ विद्यार्थी पिनिगु माग सम्बोधन याना पठन पाठन सहज रूपमा जुइगु लकस
धेकुसा शुल्क व संरचनाबारे नुगु ढङ्ग बहस यात शिक्षा मन्त्रालय व चिकित्सा शिक्षा आयोग सकारात्मक जुगु मन्त्री पोखरेल तागुदो मन्त्री पोखरेल अभिभावक व विद्यार्थी पिन्तन गुपचुप रूप असमान शर्त त स्वीकार मया त आग्रह तक यागुदो ठुगु समाचार जिम्स नेवा अनलाइन न्यूज पाखि साबार यान गुख येल महानगरपालिका 16 वडाया घोषाले ठय वंगु 23 गते छगु जाजोय दथुई उद्घाटन यासे छवा यंक जुइगु निकोगु मेयर कप टेबल टेनिस कासा जुयाचंगुदो छगु रिपोर्ट येल महानगरपालिका 16 वडाया गोसाले थोये वंगु 23 गते छगु जाजोय दथुई उद्घाटन यासे छवा यंक जुइगु निकोगु मेयर कप टेबल टेनिस कासा जुयाचंगुदो जाजोसा गोसा खल वडा नम्बर 16 या वडा अध्यक्ष निर्मल रत्न साक्य थुगु कासा पाके अन्तर्राष्ट्रिय पदक त्याके फुम कासामी उत्पादन यागु लागि ग्वाहाली जुइगु विश्वास पंका दिल वंगु 19 गते छगु पत्रकार सम्मेलन यासे येल महानगरपालिका वडा नम्बर 16 या अध्यक्ष निर्मल रत्न साक्य थी झिन्निगु इभेन्ट या टेबल टेनिस कासा जुइगु जानकारी ब्यादिगु ख उगु कासा वंगु 23 गते निसी मिसा मिज ल्यामो नाप भेटरान्स पी मिसा व मिज या सिंगल व डबल कासा जुया चंगुदु थुगु कासा कार्तिक 23 गते निसी शनिलय 5 बजे निसी बहनिया 10 बजे तक नागबाले जुया चंगुदु उगु कासा एकल इभेन्टे नापला मेस्त झिडो ल्युला मेस्त न्यादो व ल्युया ल्युला मेस्त सोदो तका नगद सिरपा नाप ट्रफी लल हाइगु व्यवस्था यानातगुदु थुगु कासा या लिपांगु कासा थौ नागबाले ज्याचंगुदु सोया दिल थुगु वाले थिति थासे जुगु थिति गतिविधि रिपोर्ट सोकुमी बाजु मेजुपि सिकपिनको थासे ट्वालेन छुन कथा या ज्याचो त जुइ थुगु व जुइ तेंगु दस जिम त स्वापो तयारी छ आरास ज्याचो या इन कोचा तेंगु दु मेगु वाले मेगु थिति गतिविधि रिपोर्ट जना सिकपिनको न्याने वेगु हे जुइ तासी जि सुशील न थौ या थुगु ज्याचो स बाया उनी गुजम फना चना नेपाल च्यानल निरन्तर सोया चना दिस सुभया